न्यू थोड़ी होया करे चौधरणे, पहलड़े छोरी का घर का पाणी भी ना पिया करते, अर आप उरे रहण की बात कर रहे सो। चौधरण, आप बात ठीक कहो सो, फिर मेरी भी मजबूरी है, या भी तो देखो ने। इसका बाप मरे पीछे मेरे धोरे के सहारा रह गया? घर कुणबे आले नू गेल लाग लिए, और गाम का थमने बेरा ए सै। तो फिर उरे कै दिन पार पड़ेगी? घर कुणबा मेरा कोनी? मेरा भी तो सै देवर जेठ है, तड़का के कहेंगे वे? फिर मैं छोरी ने लेके कड़े जाऊं? माँ, एक बात बता, ये मौसी बेचारी अकेली होगी, तेरे धोरे तो हम बैठे हाँ, जै कोई बोले ना, 2 मिनट में हड्डी तोड़ दे उसकी। इसके तो छोरी छोरी है बेचारी के, या किसने के कहेगी? तो सै भाई, माँ का समझ में ना आंदी। जिन गैल ठांगा जोरो ना माँ, आदमी लगान देणी में आँख दुखा रहा उसकी। अरे माँ। नू देखो ने, मेरी माँ भी तो आड़े मजबूरी में आई होगी, ना तो पहला ना आई कदे। मजबूरी बेबे सबकी एक सी ए सै, मैं तो किते ना गई। अर इसके छोरी सै, छोरी के ऊपर दुनिया दिन तोड़े सै, ठा के उड़ै उरा आगी, बस काम चाल गया। एक बात और बता दूं चौधरण, आजकल खुद के बालक ना संभलते, अर या तो उरे साली रहगी, किसकी तसल्ली सै? इतनी छोड़ दे, हमने बोलण जोगे रह जावां किते। देवर जेठ मेरे भी सै। तो माँ, या तो छोरी है और थोड़े से दिन में देख कर रिश्ता इसने तो ब्याह देंगे, इसका बोझ थोड़ी अपने ऊपर। हाँ, थारे कहा तो काम चाल गया अर बात बन गई। समाज में रहना सै, ऊंच नीच सारी देखनी सै। तो समझण। कौन के कहेगा? सुन तो ले तू पहले पूरी। मेरी बात सुनो जी, इतना तो विश्वास मन्ने भी अपनी छोरियां पे है, और राम ने थारे ते दो छोरे दिए हैं, इतना घमंड अच्छी बात कोन्या। और घणी ए करो ना तो एक काम करो, सौकी ने ओड़े भेज दो, हम तो उठे रह लेवांगे। अच्छा, बात या थी, शुरू में ही बता दे रे, इतनी देर होई तने खिचड़ी पकाती आनी, घर जमाई राखणा चाहवे सै। तो के हो गया? छोरी देख के तो लोग छोरा लेवे सै, अगर यो रह लेगा तो के होगा? मेरे बेटे की तरियां है, ना इस बल चालते ना उस बल चालते थम ही तो। तो माँ ठीक कहण लाग रहे हैं, इसमें गलत के है? घणा बड़ा बन गया, अक फैसले लेण लग गया, तेरे तो बड़े बैठे हैं नहीं बेवरा। समधन, बराबर के बालकां तै नू थोड़ी ना बात करया करे। वो मेरा काम सै, अर मन्ने सारा बेरा सै, ऊंच नीच के हो सै। माँ, होगी थारी रामायण खत्म। अर मौसी, क्यां की चिंता कोनी, तम आराम तै रहो, ठीक सै? अर माँ, तू भी अपना आराम तै रह, बात खत्म बस। मेरी भी सुन ले फिर, जै या उरे रहगी ना, तो मन्ने छोड़ियो किते फिर, अनाथ आश्रम में गेरियो किते। ए, उल्टी बात क्यों करण लाग रही है माँ? मन्ने जो बोल दिया, वो बोल दिया, यो ही फैसला है मेरा बस। ठीक है माँ भाई, तन्ने भी किते नहीं जाना, ये भी आड़े रहवांगे। और चाय पानी बना ले। माँ, आजा। मेरी बात सुन, 1 घंटा तो नहाई नै होया सै, अर मेरे बेटे मेरे खिलाफ कर दिए। अनीता कह दे हैं, आई समझ में? राम किसे दिन दिखाण लाग रहे हैं। लेओ कॉफी। प्रीति। हाँ जीजा। तू उरे के करे है? जीजा, मैं तो कॉफी लेकर आई थी। तो कॉफी लेकर आई है तो बोल तो लेती कम तै कम। जीजा, मैं तो बोलूं ही थी, इतनी देर में आपने हाथ पकड़ लिया और आपने बोलने का मौका ना दिया। तो फिर प्रीति, नू थोड़ी आया करे कमरा में, कम तै कम दरवाजा बजा ले। के बात होगी बेटा? माँ, मैं जीजू खातर कॉफी लेकर आई थी। फिर? वो मौसी, मन्ने सोची मनीता है, मैं निंदा में था, तो मैंने इसका हाथ पकड़ लिया था, दिमाग खराब कर दिया इन्ने। बोल ले तो कम तै कम बेरा तो पाट जा। तो के बात होगी बेटा? इसने बुरा कोन लाग्या, कोन लाग्या ने? ना माँ। देख्या, इसने बुरा कोन लाग्या बेटा? वो नू है ना मौसी, दरवाजा बजा के और फेर आया करो मेरे कमरा में। कोई भी है ना, बिना दरवाजा बजाए मत आया करो। हाँ, सही कहण लाग रहा है, दरवाजा बजा के आया कर। आपां कोई अपना घर ना थोड़ी ना हां, दूसरा घर ना हां, तो सोच समझ के तो रहना ही पड़ेगा। मौसी, या के बात करण लाग रहे हो, थारा ही घर है यो। ना बेटा, म्हारे घर में तो हम किसे कमरे में बड़ जावां, हमने दरवाजा खड़काने की जरूरत कोनी पड़ती। न्यू कहा करें बेटा, दूसरा का घर और थूकण का भी डर। मौसी, गलत सोचण लाग रहे हो आप। बस थोड़ा हाँ इस चीज का ध्यान रखे या, बाकी कोई दिक्कत कोनी। ठीक सै बेटा, आगे ध्यान रखेगी, ध्यान रख्या कर छोरी, समझ गई ने? ठीक है माँ। मुंह उठा के कित्ते बड़ जाएगी। चल। कॉफी ले लो। मनीता जरा फोन कर पहले तो। ठा ले ना फोन। हेलो। हेलो। हाँ। अरे यार, तू भी ना जाके बस गई यार, आ जा ना घर ने। के बात होगी? तन्ने बेरा तो है, 3 साल में तो गई हूँ, एक महीना का नाम लेके गई थी ना मैं। कोई बात कोनी, मन्ने आज घर ने चाहिए, बस बात खत्म, घर ने आ जा चुपचाप। के बात, सब ठीक ठाक है? बस सब ठीक है, तू आ जा। आगे पाछे यो फोन फोन दिखे है के? घर में भी ध्यान है थारा? अरे के बात होगी? अपनी माँ ने समझा कोनी सकता के? क्यों पाछे लाग रही है वा? आज भी इसी भूंडी बेइज्जती करी है मेरी माँ की। मैं कुछ ना कहती तो इसका मतलब यो थोड़ी है सर पे बैठेगी माँ। खा लिए ना घर के रोला, के करां अर के ना करां। तो एक बात बता, मजबूरी सब की होया करे। मेरी माँ आड़े कोई शौक में थोड़ी पड़ी है, तेरी माँ पे तो बीती ओड़े सारी, फिर वा नू क्यूकर कर सके है? अरे के हो गया, किमे बताओगी? तन्ने कोनी बेरा इन बातां का। जिस दिन माँ आई थी उस दिन भी किसी किसी बात करे थी, अर आज तो कती हद होगी। इब तो नू कहण लाग रही है अक थमने तो माँ बेटियां ने फ्री फंड की खाण की आदत पड़ रही है। आज लग तो मेरी माँ कदे आके भी ना झांकी इस घर में के हो रहा के ना। भगवान, तू होली बोली। एक काम कर, एक कान तै सुण और दूसरे कान तै काढ दे। मेरे बस की तो कोनी यो काम करना, मेरे तो लागे है माँ की ये बात। माँ ने समझनी चाहिए, मजबूरी है। इब जवान छोरी ने लेके कड़ै हांडेगी बता, जब काम धंधा करण लागी तो फिर इसकी रुखाली कौन करेगा? हम तो यार समझा समझा के थक लिए। अर क्यों सुणे घणी उसकी तू? हम राखण आले, हम कहण आले। मैं तो ना सुणूं, पर माँ के तो लागे है, माँ ने नी शर्म आती खुद पे। के करके मानेगी? लठ मारूं जब राजी है तू। अर तेरी भाभी एक महीने खातर गई थी, अर क्यों बुला लिया पांचवें दिन में? हाँ तो हो गया होगा यार। जान बूझ के बुलाई है, अक आ जा, दोनों जनी आंगली लाऊंगे तो आप चालती बनेगी। भाभी किमे ना कहे, तेरे ती किमे कही है के भाभी ने? बात होई है। मैं ना बहुत अच्छी ढाल जानू, माँ ने भी जानू और तेरी भाभी ने भी जानू, पर तन्ने ना दिखता कुछ। तन्ने ना बस मेरे में कमी कमी काढनी आवे, इसके अलावा तू कती आंधा हो रहा है। अरे मेरे गेल क्यों पड़ रही है तू तड़के तड़के? बताऊं मैं तेरे ते, मेरा तो बस चालता कोनी, तू तो कह सके तेरी माँ ने। घणा अपना दिमाग तो चलाओ ना, आगी समझ में? मेरा तो किमे कही हो भाभी ने तो दूसरी बात सै, अपना आप बनाण लाग रही है बात, वा बुला ली, न्यू करेगी, फलाना करेगी, कुछ नहीं करता कोई यार, ना कोई किमे कहंदा मेरे यार। मेरा तो चालता दिमाग दिखेगा तने, तेरे ते कहण का कोई फायदा भी कोनी। सात फेरे लेके तेरी गेल आ रही हूँ, ना कि तेरी माँ गेल। मार दे, घेटी में गूठा दे दे मरे। दे दे, मेरे दे दो घेटी में गूठा, देखी जाएगी। जहर दे दे, मर जाऊंगा, कट जाएगी रांद, फिर तेरे भी शांति हो जाएगी। मन्ने दे दो ना थम जहर, छुटेगा पीछा। थम मेरे तो घणे दुखी हो रहे हो। डाट ले झाल ने, डाट ले, कुछ नहीं धरा इन बातां में। मन्ने दे दो जहर, फलाना कर दो। अर मेरा पहले घणा दिमाग खराब हो रहा है, ऊपर तो तू और ना चढ़ा करी लत्ते जूते काढ के। को टूक बना रख्या हो तो ल्या के दे दे, ना तो सदरिए। दिमाग भी न्यारा भगवान ने तेरे ते दे रख्या है, तेरा ही खराब होवे। अरे फिर मेरी गेल क्यों भिड़ण लाग रही है? मैं उठ के दे दे, कोई टूक देंदी हो तो। कोना भिड़ती, और आज पाछे तेरे तो बोलूं भी कोनी, छुटा ले पीछा। ले पीछा। जब माँ देख लेगी ना, इतनी सुनाओगी, इसी मालिश करवाओगी, 70 तो मेरे ती घाल देगी। और फिर तू तो टोया भी ना पाओगा। बतला की तो चैन सा हो रहा है। चैन सा हो रहा है। 15 दिन ते इतना तेल कोनी घाल्या बालां में, क्यां तै? सागी नू बेरा के मालिश करवानी बहुत जरूरी हो है। ये बढ़ा तो लिए डर जतूर। माँ ने बेरा नी क्यूकर सुहा रहे हैं, तेरे ती किमे कहंदी क्या तो कोनी, मेरे तो नू समझ में ना आई। माँ ने बेरा है। के बेरा? तो राख का बड़े बड़े फायदा सै। जीजा, मैं नू कहूँ थी, मन्ने बाजार जाके आणा है, थम गेल चालो ना जीजा। माँ ने कही है, सौकी जीजा बाहर जा रहा है। दिखदा कोनी तन्ने, मालिश करवाण लाग रहा। माँ ने ले जा, न्यू सविता ले जा, वा बैठी होगी नीचे। चल ना जीजा, मैं कर दूंगी आके मालिश। हाथ छोड़ इसका। के हो गया बेबे? हाथ छोड़, हाथ छोड़ दे। तो मेरा तो जीजा है। तो जीजा तो पद्दी चढ़ेगी, बालक रह रही है तू, हर चीज समझानी पड़ेगी तेरे ती। तो इसमें गलत के कर दिया मन्ने? अरे देख, जब तेरे तै नू कह दी नीचे वा रही, उसने ले जा, या मैं किमे न्यारा लेके जाऊंगा तेरे ती? अर नाटण लाग रहा है ना, तेरी जिम्मेदारी सौकी की है, म्हारी कोनी। गला नापड़ा ठाडम दावे। बेबे, सविता तै पहले तो मैं आपने मानू हूँ, जब आपने बुरा लग गया तो आगे तो ध्यान रखूंगी। जा नीचे। है, जांदी जांदी भी क्यूकर देखी गई ऊपर तै तळा ती। ये तो पड़न दे ना यार, बालक सै, छोड़ इन बातां ने। ले बैठ, मालिश कर दे। बालक सै या, ब्याहण ठ्याहण जोगी हो रही है। और हो रही है मालिश, काम करूँ हूँ जाके नीचे। और देख, दूर रहा कर, हद कोनी। अरे मैं तो दूर सूं, सिर क्यों दम छोड़ दिया, इसने तो पूरा कर दे। आ, पूरा कर दे। वो कहा करे बिला खिलाया का नाम ना हो, रुआया का हो जा, करा के कालत पोत जाएगी तड़का। कविता। हाँ। हाय, उरन कान करके सुन ले घर की। ये हाथ पायां में भड़कवा लाग रही सै, बोच दे थोड़ी बहुत देर। तो सुणन तो मैं आड़े बैठ के भी लागण लाग रहा है। अरे एक बात बता, जे तेरे भड़क लाग रही है तो दवाई ले, मेरे हाथ तै के तेरा आराम हो जाएगा? हाय, दाब देगी तो थोड़ा बहुत चैन पड़ेगा। Our new क्यां तै बोलण लाग रही बेबे? तो एक बात बता, तेरे तो सारी हाण दर्द रहे है, कदे हाथ में, कदे पैरां में, कदे सर में। जब मैं सारी हाण तेरे धोरे बैठी रही तो काम कौन करेगा? नौकर तो लवा ना राखे दो चार। के बोलण लाग रही सै तू? तेरी सासू सै, अगर इसके पैर दबा देगी, तेरे के हाथ कट जाएंगे? तो माँ, मन्ने के कहण लाग रही है तू? अर मेरे ऊपर हाथ क्यों उठावे? तन्ने कोनी बेरा मेरी सासू की आदत का, सारी हाण रै रै करणा आवे इसने बस। अच्छा, या रै रै करे जावे सै और तू के करे सै? इस दिन खातर भेजी थी के मन्ने, तू इनके सिर पर चढ़ के नाचिए? तो मैं कौन सा नाच ली? अर काम तो सारा करने लाग रही हूँ। इब नू बता, इस घर में मैं भी बहू हूँ और वा बड्डी भी बहू है, वा नहीं कर सकती एक आधा काम? वा करो चाहे ना करो, तन्ने करना पड़ेगा। और उरे ने सुन ले, मैं तो सूं तेरी पाप की माँ और या सै धर्म की माँ, जो कहेगी ना करना पड़ेगा। और मैं तो नू कहूँ सूं, जब तक रात में सोवे ना ने, इतने पैर दाब्या कर इसके। माँ, क्यों मेरे ऊपर चिल्लाण लाग रही है तू? सही चिल्लाऊं सूं। और चौधरण, माफ कर दिए, बालक सै। कोई बात नहीं, ठीक सै। ठीक है, मैं समझाऊं। करड़े काम हो रहे हैं। इतनी तो कदे भी स्यामी ना बोल्या करती। हर एक तो जमा ए एक बात की ना पड़न देती है। ये समझाओगी तू, नाश तो तुमने कर रखी है। कित तै हो आप? मैं तो बाहर तै हूँ जी। अच्छा, मैं आप तै एक बात कहना चाहूँगा। मैं आपने बहुत पसंद करूँगा, आप तै प्यार करूँगा। के बोलण लाग रहे हो? आपां तो मिले ही पहली बार है। पहली बार तो जी आप मिले, मैं आपने बहुत दिन तै नोटिस करण लाग रहा हूँ। और जद पहला दिन देखी थी तो उस दिन तै प्यार हो गया था। देखो जी, न्यू एकदम तै प्यार ना होया करता। आप जाणो ही के हो मेरे बारे में? हाँ, जाणन खातर ही तो आया हूँ। नू बता, इस गाम की तो ना लागती तू? मैं तो बाहर की हूँ और मेरी बेबे के आ रही हूँ। किन के? शोकी की साली हूँ। अच्छा, शोकी की साली, फिर तो मेरी साली लगी तू। अर वा तो सुनी होगी आपने, साली आधी घर आली। हाँ, या तो सुनी है। फिर आधी घर आली तै कौन सा काम चले है? पूरी ए बना लो थाम। हाँ, मैं तो तैयार हूँ, कोई दिक्कत नहीं। चलो, अरे घर जमाई रह लूंगा। सच्ची में? और के? अगर आप घर जमाई रहोगे ना तो सही है, हमने उरे कोनी रहना पड़ेगा। कोई दिक्कत कोनी, आप घर ने तो बात करो। मन्ने तो मेरे घर ने बात कर राखी है, मेरी भाभी ती बता राखी है। नू नू एक छोरी आया करे पार्क में, मन्ने बहुत पसंद है वा। अच्छा, कोई ना, मैं वा तै बात करके और आपने बताऊंगी। ठीक है, आ जाओ फिर किमे खुआ प्या ल्यूं आपने। चलो फिर। सारी हाण इस फोन में बड़ी रह सै। मन्ने तो एक काम कही थी, वो कोनी होया। कौन सा काम? प्रीति के रिश्ते खातर कहूँ थी मैं। तो माँ, रिश्ते की देख पूरी कोशिश कर रहा थारा जमाई, और हम तो नू कोशिश कर रहे किते सरकारी नौकरी आला मिल जा, मेरी बेबे ने कल ने दुखी ना होना पड़े, अपना सारी जिंदगी ऐशो आराम तै रहेगी। बात तो तेरी भी ठीक सै। देख, पहला रिश्ता करया था, के बनाई सै, रिश्ता और तोड़ दिया खामखा। तो माँ छोड़ ने, जो बीत गया सो बीत गया, और जो होया करे ना अच्छे खातर होया करे, के बेरा वो अच्छा ना हो। ना ए बेटी, घर परिवार तो बढ़िया ही बताओ है। ये ब्याह हो गया उसका, और मन्ने तो नू सुणन में आई है, वा जो बहू है ना, वो खूब कलेश करे घर में। अच्छा। और? फिर वो ए तो कहूँ, जो अच्छे खातर होवे, इब उन्ने भी लाग रहा होगा बेरा। ठीक सै, और मिल जाएंगे छोरे की के कम। की बात करण लाग रे थम? कुछ ना, तू खड़े। यो के ले आई? के ले आई, तन्ने दिखदी कोनी? आई, ये किसके हैं? कड़ तै लाई है तू? माँ, ये मन्ने कल अपनी अलमारी में धर राखी थी। अलमारी में धर राखी थी? देख, कितने भार्या भार्या चढ़ा राखे सैं उसका तो। और तेरे कति नकली पहर के हांडै मेरी बेटी। फिर अलमारी में धर रखे थे तो तेरे धोरे कित तै आए? आवैं कित तै थे, अलमारी खुली पड़ी, मन्ने दिख गए, मैं ले आई। तू पागल होगी के? जब कोई सा देख लेता तो बेरा कितनी बड़ी मुसीबत हो जाती। खामखा ही सबकी सुण के तो थमने आड़े राखण लाग रही हूँ, ऊपर तै ये काम करे तू। ठीक करया तन्ने जो करया, पर तू इसने के कहण लाग रही सै? तेरे खातर तो करया होगा इसने। न्यू बता, आपां ने बेरा पाटता कि इतनी भार्या भार्या चीज उसमें अलमारी में टेक राखी सै? या तो है, और बाकी देखे ना, मेरे तो आज लग मेरी सासू ने एक चांदी की गुट्ठी भी ना दी, और इसके देख कितनी टूम घाल रखी। इसा तो इसका पीहर भी भारी कोन्या, जो उनने दे दियो। बेटी, न्यू ए तो कहूँ सूं, दुबात होवै सै इस घर में, पर तम चिंता मत करो, इब इन्ने मैं दिखाऊंगी कोमल के चीज सै। जब घी सीधी आंगली तै ना लिकड़े ने, तो टेढ़ी कर लेनी चाहिए। और इन्ने ना लको दे। देख। आओ, तू रहण दे, इन्ने लको दे। ले, मन्ने दे दे। इन्ने तुड़वा के ने, और टूम बनवा दूंगी दूसरी। तेरा भी ना पटेगा, इसके ब्याह में चढ़ा दूंगी। ठीक सै, फिर तो एक काम कर, तू ए धर ले, और आज ए जाएगी सुनार के, जब किसी ने देख ली ना, तो खामखा ही वो हो जाएगा। हाँ, हाँ। ना देखा, न्यू कोई अपने कपड़े थोड़ी संभालेंगे। एक तो चिंता ना करे, माफ कर दूंगी, थोड़ी कम जबान तो चलाया कर, समझ गई? ठीक सै माँ, मैं तो थारी खातर इतना करूँ, और ऊपर तै थम मन्ने ही सुनाण लाग रहे हो। ए, सुनाते कोन्या हम तन्ने, हम तो बस नू कहवां थे, अक इसे इसे काम है ना, थोड़े देख के करया कर। ठीक है, तेरी बेटी, एक दिन कोई देख लेंदा ना, खामखा हमने और काढ देंदा करता। या तो है। जा कर ले काम तू। ठीक। एक काम करूँ, सुनार के पे जा आऊँ। ठीक सै, इन्ने कर दूंगा रफा दफा एक बार। ठीक सै, इतना मैं काम कर लूँ। हाँ, तू तो काम करे, काम में जोर मारती है तू तो। सुणै है के? हाँ। मनीता, आइए एक बार। क्या हो गया? वो पैसे धरवाए थे, मन्ने तो पाए कोनी, पर तन्ने किधर दिए ठा के? अलमारी में धरे हैं। अरे अलमारी में कहूँ यार, ल्या दे काढ के। फिर इसे तावले लेने थे, मैं पहले ही ना कहूँ थी, अक खुदे ले ले। जब तो धरते मैं खाती ना। सुणो के? हाँ तो लिया फिर, के हो गया? रुक्के मारण लाग रही, सुणो, सुणो, मरया कोनी अड़े खड़्या हूँ मैं। ल्या। मन्ने तो अलमारी में धरे थे ना तो पैसे, अर वो मेरी पायल अर वो टूम धरी थी जो कानां के बनवाए थे आपने, ना वो। तेरा दिमाग दुमुक ठीक सै, के बोलण लाग रही, ढंग तै देख ले। तो दाऊ देख लिए, सुई थोड़ी ना है, मन्ने दिखैं कोनी के। तो फिर कित गए रुपये? मन्ने के बेरा? फिर किसने बेरा है? भाई, के बात होगी? अरे पैसे दिए थे इसतै यार धरण खातर, आज ऑफिस में रुपये देणे थे, ये फोन आण लाग रहे उनके, कित ले जाके दूं? न्यू कह मन्ने बेरा ए कोनी कित गए। रपिये रपिया की बात करै, मन्ने कोई टूम भी कोनी उसमें। क्यां तै इतना हंगामा ठा रख्या भाई? बाहर तो कोई आ कोनी रह्या, घर में ही पावैगा कोई न कोई आड़ै चोर। रुक जा कर माँ, एक आधा तो मौका छोड़ दिया कर। अरे भाई, रपिये तो मैं भर आया उड़ै बैंक में, क्रेडिट कार्ड के भर के आया हूँ। अरे तो कम तै कम मुंह तो फूक दिया कर, बता के ले जांदा। भाई आया है, आके बताऊं, इतना आड़े यू छेड़े पाया। रपिये तो तन्ने ले लिए, तो टूम कौन ले गया? टूमां का भी तो कोई हिसाब दो। मेरी अलमारी में वो कानां के झुमके बनवाए थे और पायल थी एक जोड़ी, वो पांदे ए कोनी, बेरा नी कित गए। भाभी किते पहर ली होगी और किते ना धर दिए होंगे वहाँ। किसने पहर ली होगी? इनके सिवाय तो हम ए सां बस बाहर के। अरे जीजी, ऊं तो तू मरूं मरूं करे जा, इब इतनी टूम बनवाण खातर रपिये कित तै आगे? कुछ तो मेरे घर तै थे, मेरे बाप ने एफडी तुड़वाई थी, न्यू कही थी अपनी टूम बनवा लिए, आवैंगे कित तै, और मेरा लोग कोनी कमांदा। तो म्हारे तै तो आज लग तन्ने कोई टूम दिखाई कोनी, हमने तो देखी ए कोनी, चोरी कड़े तै करांगे। के बात है, तन्ने दिखाणी जरूरी है? अक तू इस घर की दादी है, बड़ी है। तो फिर क्यों महफिल इकट्ठी कर रहे हो? अच्छा, जा रे। चपर, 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 चपर लाग रहे सारे। मेरे समझ में कोनी आता, इस घर में आदमी रहे कि डांगर रहे हैं? डांगर रहे, आदमी कोनी। हाँ, हाँ, चौधरण सही कहण लाग रही सै। सारी गलती म्हारी है ना, म्हारे ऊपर इल्जाम धरना चाहती होगी। हमारा आ के गए, दो टूक के खा ली थारे घर ने, हम तो चोर भी हो गए। चाची। बहुत बढ़िया, ठीक सै। अब मौसी, तन्ने कौन के कहण लाग रहा है? कहण लाग रही है तेरी माँ सीधी सीधी, हमने चोर है, और के कहेगी? मेरा नाम काढ़े है। अच्छा, क्या तू तेरे देख करके तौर तरीके सब बता दे कि हमने चोर कहण लाग रही है। रुक जाओ, रुक जाओ ना, तमाशा दिखाओ, सारा गाम राम सुनण लाग रहा है। आराम तै होया करे सॉल्यूशन हर बात का। न्यू कौन सा दिखा भाई? बेरा बेटा मन्ने। तो फिर एक बात बताओ ना, घर में तुम छह आदमी थे, आसमान खा गया या जमीन खा गई या कोई और आ गया बाहर का? तलाशी ले लो भाई। हाँ, हाँ, तलाशी ले लियो। अगर जो ना मिले ने तो ध्यान रख लियो, मैं थाने में जाकर रिपोर्ट लिखवा के आऊंगी। माँ, घर परिवार चोर बतावे है। आपसदारी में क्यां की तलाशी होवे थी? ना ना बेटा, कोई बात कोन्या, तलाशी ले लेण दे। ना, एक बात बता, चोर काढ़ के ना उन चीजां ने उड़े थोड़ी छोड़ेगा। अगले भाई यार धरी है, वो ढूंढेंगे, उसने सारा बेरा है। अब कदे ना कदे टोहवे भी के। घर तै चीज गायब हुई है, कोई सुई कोनी थी। ठीक है बेटा। तो बेटी तो धर के भूल गई होगी, म्हारे ऊपर इल्जाम ना लगवावे। सही कहा मौसी, बिल्कुल है। ध्यान तै देख ले, इस खोपड़ा ने खोल के, ठीक है, बेड बाट में देख ले, अलमारी में देख ले। मैं पागल हूँ के, जो इसी कीमती चीज मैं बेड में धरूंगी? अलमारी के लॉकर में टेक राखी थी, लॉकर तो गायब है, लॉकर भी खुला पाया हमने। तो किसकी गलती सै फिर या? कौन धरेगा संभाल के, पड़ोसियां में धरना? भाभी, घरां गई थी, कदे पहर के गई हो, तू उड़े घरां भूल आई हो, पूछ ले मौसी तोरे फोन करके। ना बेटा, आज इसके बाप और भाई जिंदा होते ना, तो हमने यो दिन ना देखना पड़ता। तो हमने भी यो दिन ना देखना पड़ता। आज तो पहली सुई भी ना उठी, अरे इतना बड़ा कांड हो गया यो। माँ, चुप हो जा। चल बेटी, आड़े कोनी रहना हमने। मैं छोड़ दूंगी भाई, कोई मेरा पेंडा छोड़ दे तो। सुन तो लिया करो माँ किसे की, सुन के राजी कोना, मतलब कोई बहाना चाहिए। बहाना ही चाहिए इनने तो, सवाल तो कोनी हो रही। अब मेरी माँ अर मेरी बाहण इस घर में रह क्यूकर रही है? घणा दिमाग चलाने की जरूरत कोनी। इस जबान ने डाट ले, देख ले, उरे बड़े भी खड़े हैं, तेरा जेठ लागूं मैं, चपर चपर जबान चलाण लाग रही। भाई, किसे का शर्म कोन्या, कुण सा समझाओगा? कुएं के मिंडक हो रहे हैं, एक ने डांटो, दूसरा कूद के खड़ा हो जाए। हाँ, ठीक सै। और मौसी, इस बात ने लड़ाई खत्म कर दो, ज्यादा ना बढ़ाओ, जाओ भीतर काम कर लो अपना। हमने तो खत्म ही कर राखी सै। तेरी माँ इल्जाम लगा दिया। चल, तू एक बार क्रेडिट कार्ड दे मने, रुपये कढ़वा के पर्दे के आने पड़ेंगे। परसों मिलेंगे, बाकी मैं ले आऊंगा। आ जा, आ जा। एटीएम ले आऊंगा। माँ, मेरे याद सै, मन्ने अलमारी में पैसे धरे थे अर मन्ने लॉक भी लगाया था। अरे हाँ, मन्ने प्रीति आंदी जरूर देखी थी उरे ने, फिर मन्ने सोची कोई काम हो गया होगा। आज तै पहले ऐसा कुछ कोनी होया माँ। बेरा है बेटा मन्ने, आज तै पहले कोई ऐसा काम कोनी होया। ये भी इनके करतूत है, गादड़ बिना झुंड में कोई ना आवे। वाए तो माँ, अर आज ती सोखी की भी हिम्मत नहीं पड़ी मेरे कमरा में बड़ के, मेरी अलमारी में तै कुछ भी ले ले। अर थारा बेटा ने इनकी खातर मेरे ऊपर हाथ भी ठा दिया, कदे ऊंची आवाज में कोनी बोल्या था। रो ना बेटा, मैं तेरे सेती हूँ, अर मन्ने सबका बेरा है, कौन कितना पानी में है। बस हिम्मत रख, दूध का दूध और पानी का पानी, यो मालिक करेगा, यो करेगा इनका पर्दाफाश। कर लेगा। हाँ, मैं तो ठीक हूँ, तू बता। अच्छा, के करण लाग रही? ठीक ना, करूँ मैं तेरे तो, थोड़ी देर में करूँ जीजा। प्रीति। हाँ जीजा। किस ते बतलाण लाग रही थी? वो तो मेरी फ्रेंड का फोन आ रहा था, उससे बात करूँ थी, कई दिन हो गए ना मिल्या। अच्छा, मैं न्यू कहूँ था, देख, माँ ने जो कुछ भी कही है ना, बुरा मत मानियो। जीजा, मैं तो बुरा कोन मानूं, पर माँ तो बुरा मान रही है ना। मैं समझूं, ये चीज गलत सै, पर माँ ने कौन समझावे, उसकी आदत हो रही है। फिर जीजा, मौसी ने सोचना तो चाहिए एक बार बोलण ते पहले, के बोलण लाग रही है, के ना। तो कोई बात ना, उसकी तरफ तै मैं माफी मांगू। अर रही बात, इब देख प्रीति, तेरा ब्याह भी होना है, टूम टामा की तो जरूरत पड़ेगी। अर तू न्यू मत सोचिए तेरा जीजा तेरे खातर कुछ भी ना करे। इब मैं जीऊँ हूँ, बैठा हूँ, क्यां की भी जरूरत पड़े तो मन्ने बता दिए। तू के कहना चाहवे जीजा, कि टूम हमने निकाली है? अरे, मेरा कहने का यो मतलब थोड़ी ना है। तो मतलब के है जीजा, नू बता दे। अगर तेरे सुहान ना है कि हम उरे रवां, तो हम चले जावांगे हंसते हंसते। एक बार कह तो द्यो। प्रीति, या बात ना है, तू तो खामखा ही गुस्सा होगी। गुस्सा क्यों? और नू मत सोचिए कि इस घर ते ये दोनों जाओगे, हम तीनों जावांगे। और के सोचण लाग रहा तू, अक नुए पीछा छोड़ देवांगे हम। जै इस घर तै जाऊंगी ना तो अपना हिस्सा लेके जाऊंगी। ब्याह के आ रही हूँ, कोई भाज के कोनी आ रही। तो हिस्सा क्यां का होता? बात तो किमे और थी, तन्ने तो और राकड़ छेड़ दिया। सारा बेरा मन्ने, तू तो न्यू सोचे है अक चली जागी अर तलाक दे दूंगी। कती ना तलाक दूं, ना ते ब्याह करूं अर ना करण दूं। तो यार उल्टे खड्डे क्यों रोप्या करे, तू न्यू बता दे। ये तलाक आली बात हो रही थी, के बात करण लाग रहे थे हम पर, देख आंदे न्यू चंगर जाए या तो। फिर जीजा थम बात इसी करो हो। के बात होगी? बात के हो थी? टूमा की कहवै है, मन्ने के निकाली है? देख, मन्ने टूमा की कही है, न्यू कह टूमा की कही है। मन्ने तेरे तै न्यू तो कही होगी, तन्ने क्यां की जरूरत पड़े तो तेरा जीजा बैठा है इब्बे। हाँ तो यही तो बात कहूँ मैं, थारा तो सारे कुणबे का शक म्हारे पे है, अक हमने टूम काढ़ ली। जे इतना ही शक करो तो चले जावांगे हम तो। या बात मन्ने कही भी है। अरे क्यों है रे डांडी ढाल सींग पिनाए रह्या करे सारी हाण तू? थोड़ा ही बुद्धि पे जोर गेर ले, ना ओली बोली सोचे, कुछ नहीं धरा इन बातां में। ठीक है। चली जाऊंगी, न्यू कर दूंगी, फलाना कर दूंगी। तो अपने घर के तो समझाए ना जाते, सारी हाण मन्ने कहे जाए। तो लाग रहा कहने, कुण से न कहूँ मन्ने। अरे रही बात सोए तइये, कितनी टाट ले, चिल्ला ले, किम्मे कर ले, पर जिस दिन मन्ने न्यू बेरा पाट गया ना तू गलत है और गलत का साथ देण लाग रही है, उस दिन मेरे तै बुरा कोई नहीं होगा। आगी समझ में? देख्या, शक तो इसके सै ही, अर इसके के, सारे कुणबे के शक है, टूम हमने काढ़ी है। जब ये तो नाटूं थी तेरे तै, अक ये काम मत ना करे। तो मैं के करूँ, नू बता दे, मेरे धोरे थोड़ी है, माँ कने है। छोड़ दे नहीं, हमने के करना है, पड़े रहंगे, भोग भाग के रह लेंगे, म्हारा तो भी कुछ ना बिगड़े। चाल इब नीचे। आजा। के बात होगी, उरा एकला क्यों बैठा है? टेम ते आगी किमे? होगी लेट। हर बार का हो रहा है तेरा। सॉरी। ठीक सै। ये फिर मुंह लटका लिया, सॉरी बोल तो दिया। हाँ तो ठीक सै ना, मैं भी कहण लाग रहा हूँ किमे काम की बात करनी थी। बता, के करनी थी, बता। घर ने बात कर ली ब्याह की? ना तो। करिए भी ना, मेरे घर के कहते मेरा ब्याह कर देंगे ना, फिर बैठी रहिए अड़े। न्यू क्यूकर कर देंगे तेरी परमिशन के बिना? 3 महीने हो लिए, आपां जद मिले थे ना, जद तन्ने ब्याह की कही थी, अर आज तक तन्ने तेरे घर ने बात भी नहीं करी है, अर मन्ने मेरा पूरा कुणबा राजी कर राख्या है। मैं किस हालात तै गुजरण लाग रही हूँ, उसके बारे में तो तू पूछता कोनी, अर ब्याह की बात कर लूँ। सारी चीज बेरा है, लेकिन इसका सॉल्यूशन यो है, मेरे तै ब्याह कर ले और मैं थारे घर ना रहण लाग जाऊंगा। मेरे घर ना तो मेरा भाई भी संभाल लेगा। मैं एकदम तो माँ तै न्यू कह नहीं सकती, ठीक है, माँ मेरे ऊपर ए छो में आवैगी। तू ना कह सकदी, ला नंबर दे, मैं बात करूं। नंबर भी ना दे सकदी, है ना? तो मेरी माँ फोन ही ना राखदी। थारे घर ने ले चाल, चाल मैं कर लूंगा बात। सै हिम्मत, अक मेरा फद्दू काट रही है? किसी बावली बात करण लाग रे रोहित, प्यार करूं तेरे तै। एक एक दिन औखा हो रहा है, ठीक सै। मन्ने बेरा मैं मेरे घर आळां ने किस तरह डांट रहा हूँ। कोई ना, मैं आज जाके बात कर लूंगी माँ तै। के तो बात कर लिए, नहीं मैं खुद कह दूं ना, मेरा ब्याह कर दे और किते, ठीक सै? आओ कह देगा तू, मेरे बारे में तो सोच ले किमे। तेरे बारे में सोच के डट रहा हूँ इतनी। तू न्यू क्यों कहण लाग रहा है कि सोच फिकर कोन्या? मन्ने है सोच फिकर, पर किस हालात तै गुजर रही हूँ, मन्ने बेरा है ना कि तन्ने। तेरे कानी देख के डट रहा हूँ, लेकिन तेरे तो कोई सोच फिकर ही ना है। अक वा बात साची है, तू टाइम पास करण लाग रही मेरे साथ। और रही बात टाइम पास की, तो टाइम पास ना करती मैं। तेरा टाइम कोनी आवे, ठीक सै? तू न्यू पागलां की तरियां बात मत कर आज। पागल हो रहा हूँ यार, फद्दू मानी है के? यार, गुस्सा ना कर, मैं सच्ची में आज बात कर लूंगी माँ तै। आज जाई बे, सुनता कोनी के? ठीक सै। इब्बे भी गुस्सा में। सॉरी, कर लूंगी बात जाके, इब्बे भी गुस्सा में। ठीक सै, एक बात और करनी मन्ने तेरे तै। बताओ के? बताओ। मैं किसे छोरी तै प्यार करूँ। के बोलण लाग रहा रोहित तू? आया छो? मेरे घर के है ना, मन्ने और किसे साथ ब्याह करने की कहें, जद मेरे भी न्यू छो आवे। लेकिन बस कोन चालदा, माँ बाप रहे, के कहूँ? अक तेरे तै ऊपर होके उनने डांट दूँ? तू तेरी जगह सही है, मैं ही हूँ पागल जो घरां बात कोन करण लाग रही। तन्ने तो तेरे घर क्यां ताईं भी मना राख्या है, पर आज मैं पक्का बात कर लूंगी। इस बात मान जा। आज आखिरी बार कहूँ, देख लिए, के तो बात कर ले, नी मैं मेरे घर का ही बात नहीं टालूंगा। बहुत ऊपर को हो लिया उनका। तन्ने अगली बार हाँ में ही जवाब मिलेगा, ना का ना मिले। उनने बेरा कितने सपने सजा रखे हैं, कितना रंग चाह तै ब्याह करेंगे। 1 मिनट में अरमानां पाणी फिर जाएगा। ख्वाब तो अपने भी तो हैं। हाँ, जिद्दे कहूँ, तेरे ते ब्याह नहीं होया ना, तो मैं मेरी जान दे दूंगा। किसी बावली बात करण लाग रहा है, कोई न्यू जान थोड़ी दिया करे। जब मैंने कह दी आज माँ ते बात कर लूंगी, और कितनी बार कुहाओगा? ठीक सै, तो मैं कल तेरा हाँ ही सुणूंगा। इतने में तू कित जाण लाग रहा है? कोई ना, आज मैं माँ ते ही बात कर लूं। गंगा जी नहा के आया है। अरे के बात है? कॉफी है यार, घणे घणे दिन में दिखे है, के करे, बाहर रहे है। मेरे नू कोन समझ, वो तो ठीक सै, मेरे नू कोन समझ, यो सूरज आज उल्टी साइड तै किस तरह लिकड़ रहा है। भाभी का हाथ की रोज ना पीवा है, हाथ में बना लिया किसे है। बढ़िया, बाकी ठंडी करती तने। ये घुमा के लिया। गरम गरम पिया करे ये चीज यार, कितनी बार समझाऊं तो ना, सारी चीज ठंडी बस वो नहीं आया करे। इसका कहने का क्या मतलब है? सही है। अच्छा, नू बता, कंपनी वाला के चाल रहा है तेरा? अगले में दुबई जाओ, फिर उस पर जा है या कंपनी का टूर टार सै? कंपनी का है। कितने रुपये कराए हैं? बाहर घूम के आना मन तो बस। ए, गाँव चढ़ू, के बेरा, तेरे पैकेज कोन बेरा तेरे कितने का है? मन्ने ना बेरा सच में। तो फिर पूछ ना उनते, या बात है। बस मन्ने न्यू बेरा पाट्या अगले महीने दुबई जाना है, अपन कुछ नहीं पूछा, बिना कहे चला भाई तैयार है। तने एक चीज बताऊं, जब तक कंपनी ते पैकेज नहीं पूछेगा ना, तो उनके खातर एम्प्लॉय बेरा के होया करे, जिस तरह पानी की बोतल कोनी फेंक दिया करे पी के, इसा हो जाए। तू पैकेज पूछेगा ना, तो उनका थोड़ी दिक्कत होगी, फिर वे बतावेंगे तने, फिर थोड़ा बहुत कम लागे तो उन्होंने कह दिया, "इतना बढ़ाओ," और फिर फट नहीं बढ़ावेंगे, क्योंकि अगर तेरे ते नू कहीं जाना है, तो इसका मतलब जो काम होना वो तेरे ते होगा और किसी ते होगा कोनी। अच्छा, या बात हो। मैं तो बावली बूच रह गया भाभी। बावली बूच कोन तू, दिमाग तो तेरे में घणा है। और जो ये कंपनी वाले हैं ना, ये के करे हैं, अपने बरगा जिनका स्याणा दिमाग सै, उन्हें बुलावे हैं और उनते फिर 50,000 का काम करा के 50 लाख पूरे करें अपने। अरे फिर मन्ने तो नू सोची, अगर बाहर जाना है, काम का रुपये लागेंगे, इसते अच्छा घूमे, चाहे पैकेज कोडे हो, छोटा हो, बड़ा हो। अरे तो घूमण तो नू भी जा सके है। न्यू में घर ते रुपये लागेंगे। क्यों लागेंगे घर ते? और? क्यों? कंपनी छुट्टी देने लाग रही, और छुट्टी के साथ साथ ऑफर भी मिले हैं, भूल जाएगी तू, निंदा में रह 24 घंटे। मामना ना मिलते ऑफर आप। मेरे 20 ऑफर खाली पड़े, मेरे आप चल जाइए, मैं लगवा दूंगा कंपनी में तेरा। अच्छा, दूसरे की जगह आप जा सके कोई न्यू? अरे तो भाई सै सगा, भाई, पत्नी, माँ, बाबू, ये जा सके हैं। लपेट सके हैं। हाँ। तो फिर मैं ले जाऊँ बालकां ने। वो तेरी समझ सै, लेके जाने हो तो, पर इब तो ऑफिशियल उस तो जाओगे, इब के करेगा बालकां का तू? हाँ, तो मैं ले जाने के माँ कां कां करण लाग जाएगी। देख, कल बाइक पड़गी थी, किसी लागी, मैं इस मारी गाड़ी लेके जाया करूँ। भाई, देख के चला करो यार, किमें हो गया ना फिर, म्हारा सहारा कौन है यार? इब के हो गया? हेलो, हाँ। देख के इस तो चला, चला। चलो कोई नहीं, मैं आता हूँ ना थोड़ी देर में। ठीक है जी। ओ भाई यार, कित जाओगा? चल दे। आज तो टाइम का आया, चल तो घूम के आवां। ऑफिस में जाना पड़ेगा, एक बार फोन आ गया उनका। ओए मारा मैं, दीदी ने कितनी रात में चल। ए, थोड़े और दाब दे बेटा। मैं कहूँ तो थी डॉक्टर के चाल, ले, मोनिका आ गई। अनीता, के ज्ञान बेबे? ए बेबे, के ज्ञान होता, बीपी की आग लाग, आंखें ना खुले। कॉफी बना के दी सै। अच्छा। और वो भी पी सै। बैठो थम। एक ही जगह बैठ जा। बैठ जा, बात करनी है। के बात होगी चाची? और ठीक है। एक ही में बात कोनी। बस न्यू आ गई थी हांडती हांडती। मोनिका, किसने चरावे बेबे? तन्ने फुर्सत ना लागे। बेरे दे के आ रो लियूं, मोनिका ने कहिए मन्ने मिल के जावे। आज तो सै तो किमे न किमे बात, जिब्बे आई सै। बेबे, किमे गलत तो समझिए ना, मैं तो किमे बताण आई सूं। बताण आई सै? इसी के गहरी बात सै? है तो गहरी है बेबे, जाऊं तो थी घर कानी, फिर वो थारा सोखी की साली नहीं है? हाँ, प्रीति। हाँ, किसे छोरा गेल्या मन्ने बतलांदी देखी है। छोरा? छोरा कौन? जानते होगे थम, वो इतनी छूट दे राखी। रोहित सै। रोहित? उसके गेल वा के करे है? के गू खा, उसके गेल के गू खावे बेबे वा? बेबे, वो तो थम देखो, गू खावे सै, के खावे सै। मैं तो उसने देखूं ना, जोड्डे वो उससे गेल्या पावे सै। बाजार में भी देख ली मैंने तो उसके साथ। देख ले, मैं कहूँ थी ना, वाही बात होगी। जाके न मेरा तो जी तो इसा करे ना, बाहर फेंक दूं, जिद बेरा पाटा उसने। और तो और, गांव में भी सुरसुर हो रही सै। होवेगी, बदरांड सै, शर्म तो सै कोनी, बेशर्म आंख है। नाक कटवा के धर राखी सै। ऐसा तो बोल ले, तन्नै बेरा है, फिर वो किमे न किमे ऐसा पाखंड रच देंगी, सारी अपने ऊपर आण पड़ेगी। पाखंड के रचेंगी, नू बता ना, घर की बात सही है, इस तरह की बात करे तो के फायदा होया, नू बता ना, इसी इसी नहीं करया कर भाण बेटी। या बात तो ठीक कहे बेटा, इन्ने कई रूप में रंगना पड़ेगा। अक सांप भी मर जा, लाठी भी ना टूटे। नुए मैं सोच रही माँ। मोनिका, भला हो, तन्नै बता दी, हमारे कान घाल दिया बात। ए भला के हो था, मन्नै तो बता दी, मखा ले थम तो घर तै बाहर लिकड़ती कोन्या, मखा सारा गाम में सुर-सुर हो रही है, इन्ना कदे किमे कांड हो जा जब बेरा पटे। हमने तो जदे बेरा पाटे रे, घर के मसले कोनी सुलझदे, कदे किम्मे हो जाए, कदे किम्मे हो जाए, और तो और इब तो चोरी होर होण लागी। हाय, चोरी होगी, बताई भी कोनी। हाँ बेबे, चोरी होगी। फिर के अखबार में छपवाऊं, छाती में मुक्का मार के बैठेगी। हाय, फिर चोरी में के के हो गया? के के हो गया बेबे, के बतावां, बतांदे हाणी भी कालजा पाटे सै। बाले बनवाए थे, अर इसे कन्यादान के रुपये थे, सोची तो न्यूए थी, अक दो टूम हो जाएंगी, निशानी सै। के बेरा किसका बीज मिटग्या सै। हम तो घर तै बाहर भी ना जाते, अगले को बाहर ए, बस बेबे, बस, बस। जब घर में चोर बैठे हों तो बाहर जाण की जरूरत ही कोनी। ठीक है बेबे। अर माँ, मैं एक काम करूँ, थारे बेटा के कानां में को काढ दूँ। कानां में को कोनी, सारयां नै कट्ठे कर ले, बेरा पाटे उननै भी। तड़कै न्यू कोनी कहेंगे, अक म्हारे ती बताई कोनी थी। भले वाए मेरे मन में, अर वाए बामण के पतड़े में। ओ के रही सै या बात? माँ नै न्यू कोनी बेरा रहा, या 60 साल की सै, अर इसनै 70 दिवाली फूक राखी सै, इसनै सारा बेरा सै। माँ तो झूठी, अर ये साची। मरे खुरे आदमी का बट्टा लगवा दिया। न्यू होया करे, जब ससुराड़ी आले आकर रहेंगे, तो या ही चलेगी। ना बेबे मोनिका, मेरे घर का तो जमा ऊट मटीला हो गया। एक काट्यां में समाण जोगा घर था मेरा, किते बोए कोन जामे मेरी औलाद। जुकर कह देंदी ना अक यो काम न्यू होगा, हाँ माँ न्यू ए होगा, कदे पलट के जवाब ना दिया। अरे एक तो बस पूछे मत। ए बस, रोवै ना, नू मन ना करे। क्यूकर ना करूँ बेबे, घर के बस नू सोच ले, खोरा खोरा खिंडण नै हो रहा सै। बेबे, यो तो तन्ने करना पड़ेगा, ठीक है? हाय, मुर्दे की माँ कै दिन खैर मनावैगी, न्यू तो बता दे मन्नै। कितने की बेचूं, कितना की बचाऊं? न्यू कहा करे, पाखंडी अर झूठे लोग घर में बस जाया करे ना, सच्चां की कोई नाम निशान ना रहा करे। एक न एक दिन सच्चाई की जीत होया करे, का एक दिन कर लेंगे ये। देखो बेबे, यो मालिक कद ल्यावैगा वो दिन, मन्नै तो लागदी कोनी। ठीक सै, तू एक तो रोणा बंद कर दे, ठीक सै, पहले ही तबीयत खराब हो रही। बोलेगी बे? बोल तो जावां भाई, विश्वास कर लेगा? तो माँ किमे बात भी होगी, तम तो एट ए टाइम इस तरह पकड़ के बिठा लो हो, जणा घर में डाका पड़ गया हो। बता दे बेबे, माँ की तसल्ली कोनी इसनै। वा प्रीति किसी छोरा के गैल देखी गई है, अर कई जगह, एक जगह नी, कदे गोलगप्पे खांदी, कदे किम्मे, कदे किम्मे। भाभी, के कहण लाग रहे हो? सै किमे सोधी, होश में भी हो? अर माँ, मान लिया मन्नै, भाई भाई के करे है, थारे पसंद कोनी, उआं कह दो, चले जाएंगे। पर न्यू किसे की ना उड़ा कर दे। अरे हम ना कहते, किस किस का मुंह बंद करेगा, सारा गाम किलकी मारे सै। गाम तो देख कर राजी कोन, जला है गाम तो। तो क्यों जला है? एक प्रीति है के इस घर में? और भी तो होंगी छोरी, औरां के बारे में क्यां तै कोन जलते? भाभी, कहण आले का तो बड़ा डट जा इबे। घणा बड़ा ज्ञानी हो रहा तू। बड़ा हो रहा भाई, उननै पूछ ले बेटा। ये कहण लाग रहे पागल सै ये, गाम राम नै कही होगी, कोई आई होगी, जद्दे कही होगी ना। ना, एक काम करो, सुन ले, बुला ले, बुला के बूझ ले, दूध का दूध, पाणी का पाणी आपे हो जाएगा। बेरा नी के जब, अरे कोई गलत थोड़ी कहण लाग रहे हैं भाई, अगर किमे गलती करी है तो उसतै बूझ ले बुला के, किमे पहाड़ टूट जाएगा? हमने भुंडी कोन लागे बेटा। बालक सै इस घर में वा। दिमाग चाल लिया भाई सारयां का। अरे सुणे के? अरे कड़ै मर गया, यो एक बहू रे। बहरे हो गए के कती है? आ जाएंगे फिर। बस तो इबे। हथेली पे सिर समरी चाहिए, डट जा 2 सेकंड, सांस ले लिया कर। क्या हो गया? के हो गया, या बात तो तुम बताओ। हम बतावां? आज के कहण लाग रहे हैं गांव वाले? बता रे माँ, जब तो मन्ने कहण लाग रही थी, तो आप पे पूछ लो शामी है। ए, तो डटे भी गा तू। सांस लेगा? सांस ए कोन लेवे, चपर, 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 चपर। तेरा रोहित का के चाल रहा है? के चल रहा है? और कौन रोहित? मैं ना जानू। अच्छा, तावली भूल गई। मन्ने तो न्यू सुण्या था, थम एक दूसरा तै बहुत घणा प्यार करो हो। अच्छा, वो रोहित? हाँ, तो प्यार करूँ हूँ उसते, इसमें के झूठ है? के बोलण लाग रही सै तू? सोच समझ के तो बोल ले। तो माँ, हाथ क्यों उठावे है? और के बात होगी? ब्याह तो आपां नू भी करना ही है इसका। प्यार कर लिया तो इसमें तो कोई बड़ी बात कोनी। आज के टाइम पे तो नॉर्मल है ये सब। नॉर्मल है, तन्ने भी करवा दूं, दे दूं गेड़ा में तन्ने और ब्याह कर दूं तेरा एक और। बेटा, के बोलण लाग रहे हो तमी? हम के बोलां, हम बोलण जोगे तो इसने कोन छोड़ राखे। काज संगवाई ना जांदी, चाली प्यार करने। तो यो होया करे बेटा, जिसके ऊपर दाब ना हो ना छोटे बड़े की, या नुए गुल खिलाती हांडेगी। बस चौधरण, के बोलण लाग रही सै तै? सोच समझ के तो बोल ले। मेरी परवरिश पे उंगली ठाण लाग रही सै तै। मौसी, इब्बे भी कमी रह गई के बोलण की? परवरिश की बात करे फिर, इन्हें शर्म आई थोड़ी बहुत? पूरे गाम में सारी इज्जत माटी मिलवा दी इसने, वा कोन दिखी? बेटा, आजकल तो ये आम बात सै, लव मैरिज तो दुनिया करे है। मौसी, थारे खातर आम बात होगी, इस घर खातर आम बात कोनी या, ना इस गाम खातर आम बात या। इज्जत सै, मान मर्यादा है गाम में हमारी, शर्म करे लोग देख के। अरे एक बात, इन्हें तो झंडे लहरा दिए इज्जत के हमारे ढूंढ के ऊपर। अरे तन्ने कोन दिखा था, मर गए थे क्या हम, हैं? तो जीजा, मैं बात करूं यार घर ने। हर रेल चलाओ तू। एक बात बता चाची, चल ठीक है, मान लिया, वो लव मैरिज करे हैं जिसके छोटे बड़े ना मानते घर के। अरे एक बार इसने बताई तो होंदी, जे ये ना माने रे, फिर किम्मे भी कर लेती, पर ना, या तो चौधराणी बन रही है, सारा गाम में डुंडी पीट रही है। हाँ तो कोनी बताई तो क्या हो गया? जो हमारी खुशियां देख के राजी कोन्या, वो हमारा ब्याह करवा देते, अर भाज के तो कोन्या गई ने। हाँ, या एक कसर रह रही है, या भी काढ ले अपने मन की, कर ले पूरी, काढ जा काकर। चुप हो बस जा। बेटा, बहुत सुन ली मन्ने थारी। इब मन्ने इस घर में एक मिनट भी कोन रहना। अब प्रीति, चल तू मेरे गेल्या। देख लिया, ये तो इनका गैलो काम हो रहा है, उल्टा चोर कोतवाल को डांटे। मतलब जो हक की बात कह दी तो इनकी आंख फोड़ दी भाई। आदमी के शर्म होया करे थोड़ी बहुत, सच्चाई सहन करनी चाहिए, उन्हें उल्टी लेके और पड़े हैं। हाँ, सारी शर्म थारे सै ने। बेटी। माँ, के करण लाग रही है तू? छोड़ दे झोले ने, क्यां तै चिपट रही है? मेरे झोले का के करेगी तै? छोड़ दे इसने। मैं न्यू देखना चाहूँ हूँ, अक मेरे घर तै तू के लेके जावे है? कितने मैं तेरे घर के प्रॉपर्टी कागज लेके जाऊंगी, रुक जा। छोड़ दे ने। माँ, क्यों रिश्तेदारां की बेइज्जती करण लाग रही? जब जाण लाग रहे, आराम तै जाण दे उन्हें। हाँ, तो चले जाएंगे फिर। तो बैग तो दे दे अगले का। तो दे दूंगी फिर, बैग में क्या मैं बड़ के बैठूं सूं? तो देख लेण दे भाई, क्या दिक्कत होगी? ये तो ले, के था यो? सै कोई जवाब है? बोली बे। मैं क्या बोलूं माँ? ये बोलेंगे। अरे या बोलेगी। भोकड्डे बाग मेरे कान में कोतरी की ढाल पै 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 करे दी। आज ना तेरा सांस पड़दा, बोल ने। मेरी माँ न्यू और मेरी बाण न्यू। तो मन्ने क्यों कहण लाग रहे हो थम? सच में मन्ने ना बेरा अक माँ के बैग में ये टूम कित तै आई। और किस पे पूछूं? तेरी माँ के लोक पे पूछूं? और बस बेटा, बहुत बोल लिया। अर इसतै बूझ, के करे मेरे बैग में टूम? जानबूझ के घाली होंगी ने, ताकि म्हारे पे चोरी का इल्जाम लाग गया। बहुत बढ़िया बेटा। मौसी। बस माँ, इब और कितना गिरेगी तू? शर्म ना आती क्या तन्ने थोड़ी बहुत? कोनी बच रही। इब तो अपनी गलती मान ले। अक कती मेरा घर उजाड़ के जाओगी इब। गलती वो मान्या करे जिसका जात पांत हो, थोड़ी बहुत शर्म हो आंख्यां में। ये तो बेशर्म है। मेरे आंख्यां पट्टी बंध रही थी म्हारे घर के, ना मानी मन्ने। जीजी, ये टूम थारी अलमारी में तै प्रीति काढ़ के ल्याई थी, अर मन्ने बेरा था इस बात का, फिर भी मन्ने इनकी हर गलती पे पर्दा गेरा। अक नू सोच के कोई बात ना, कोई सहारा कोनी, आड़े रह जाऊंगी। तो गलत तो है ही ना श्वेता, अक गलतियां के ऊपर पर्दा गेरा, उसे दिन बता देती। तेरा जेठ ने कदे मेरे ऊपर हाथ नहीं उठाया था, पर थारी गलती के कारण मैं पिटी हूँ। अगर मैं चाहती ना, यो घर छोड़ के भी जा सकूँ थी। अजी टूम चाहिए थी तो बता देते। हम तो खुद ए न्यू सोच रहे थे, ताकि जब प्रीति का ब्याह करांगे ना, जब ये पायल इसके घाल दूंगी मैं। बाकी ना, मन्ने ना बेरा था अक आजकल भलाई का जमाना कोनी रहा। भाभी, किसने समझावा है? भलाई किसकी भलाई करांगे? सांप सही है सांप, अर सांप ने दूध प्याओगे ना, वो लड़ेगा। अर ये तो इच्छाधारी लिकड़े। अर के कह रहे थे, बेटी का दुख है। जब ती देख के थी, इब न्यू करो, अपनी दूसरी ने भी ल्यो अर लिकड़ो आड़े तै। इसा ना हो मैं धक्के मार के काढूं। ना बेटा, म्हारे तै गलती हुई है, हम पश्चाताप कर लेवांगे, पर बेटा, मेरी बेटी मत काढो, इसकी कोई गलती कोनी। इसने तो जो मैं सिखाया करती, न्यू ए करया करती। फिर न्यू करया करती तो म्हारा ढूंढ का क्यों नाश करवाण लाग रहे हो? अर मन्नै श्वेता कही थी ना, जिस दिन मन्नै गलत पागी या गलत का साथ देंदी पागी, उस दिन मेरे तै बुरा कोई नहीं होगा। गलती होगी मेरे तै। अर माँ, तू तो काल नै मर जागी, मेरा कौन काम आओगा? मेरा घर तो आड़े तै ही बसेगा। तू तो माँ थी, तन्नै थोड़ी बहुत भी शर्म ना आई मेरे तै ये उल्टी शिक्षा देते आणा। श्वेता, एकली चाची नै ना कह, गलती उड़ै तेरी भी है। अर मेरी बात सुणो, मानां हां, इननै गलती कर दी, इब वाए गलती आपां करांगे। या अगर जो छोरा नै पसंद करै है, थमनै भी बेरा वो अच्छा है लड़का, घर बस जाएगा, थम उससे बात कर ल्यो ब्याह करके, अर वो उड़ै ही रह लेगा। अरे तो या बात तो मैं भोंकण लाग रहा हूँ कुत्ता की ढाळ, कोई समझै जब्बे तो, सुणै जद्दे तो। इन्हें या कहूँ था, मेरा थोपड़ा फूंक देती, मेरा माथा में ईंट मार देती आके। पर समझै कौन है? अरे मौसी, याद सै के वो दिन, पहले दिन आई थी, माँ नै के कही थी तेरे तै? ना बेटा, इस घर में ना राखै, मन्नै सब तै ऊपर होकर राखी थी। यो दिन दिखाण खातर, हैं? इसती एक बाळकां की ढाळ राख्या हमनै, ना कदे नू महसूस होण दिया कि हमारी साळी है, सिर्फ इस तरह राख्या जणू हमारी बेटी है। उसके बाद भी कोई बात नहीं। माफ कर दे मन्नै। माँ, कोई बात नहीं, या उम्र भर की रिश्तेदारी है, our new पीछा थोड़ी न छुटवा सकां हां। Our new कह्या करैं, अर वो भी तू ए कहवै थी सच्ची है, अक माफ करणिया सब तै बड्डा होया करै। माँ। रो ना, कोई बात नहीं। सुण, हम जावां हां, उसके घर में बात करके आवां मैं अर सुखी, ठीक है? बेटा। हाजिर। ठा लियो अपना ये बैग, और किते जाण की जरूरत नहीं। न्यू कहा करें, रांड रंडेपा काट तो ले, रंडवे काटण कोनी देवै। ठीक सै? सही बात है। ये उल्टे सीधे घर के घर में कुआ नहीं खोद्या करें। या भी तो तेरी ए बेटी थी। चल। हाँ चाची, मेरी तरफ तै कन्यादान के नाम की छुट्टी बाणे ही समझ लिए। ना, ना बेटी। ना बेबे। थमनै बहुत बड़ा एहसान करया म्हारे पै। कोई एहसान नहीं है जी, ये अपनी एक सोच है। एहसान क्या होता? लो। चलो जी।